जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन बहुत बढ़िया हो, मैं भी स्वस्थ मस्त हों संगवारी हो। तो चलो अभी दिन आ गे हे घर जाए के, राखी के बाद मैं इहाँ आ गे रहे हों, फोटो वीडियोस बनाना रहिथे संगवारी हो, घर में लेगथे भैया हा, लेकिन का होथे बहुत सारा काम हो जाथे तो फिर मैं ध्यान नहीं दे पावँव, अउ रखे के भी जगह नहीं हे जेकर नाम से, अउ बहुत सारे स्टॉक भी आए रहिस हे, तो फिर उतना ला कहाँ लेगतिस लानतिस, तो मैं आ गे रहे हों राखी के दूसरा दिन। ओती से आए ना सरफंगा अउ मल्ली से, तहन एती रुक गे रहे हों मैं। तो चलो आज जावत हों मैं हा, अउ कल कमरछठ हरे संगवारी हो, अउ साड़ी वाला आज दिखाहूँ, अउ रेडी बिल्कुल भी नहीं होए मोर साड़ी मन हा रेडी नहीं होए। तो चलो जाथन। अउ ये देखो हिया अपन मामा साथ पवा हे, हियू। मम्मी जाथन, जा न कहाथे। अउ आवे तो। हाँ, आहूँ। कुछ दिन बाद आहूँ। हाँ। फट ले। बाय संगवारी हो। हाँ, बाय बाय। ये रहिबे ममा करा। ममा करा रहिबे, ममा करा। मम्मा। चला। चलो जाथन। पहचान गई हिया? हिया। वो गंदा है, वो बहुत दिन हो गया पानी नहीं पिएगी। अच्छा। वाह, मांगथे। धक्का नहीं लगे। लदा दे। सिया, उधर चप्पल को निकाल के आ जा तो। तो संगवारी हो, हमन ह घर आ चुके हन। अउ जस्ट अभी आए हव, पूरा रूम ला साफ करे हव, मतलब बिछाए हव, साफ सुथरा तो रहिस हे रूम ह, बिछाए हव, बेडशीट ह उरस गे रिहिस तेला। बाकी चलो दिखाथन माँ ला ओकर साड़ी ला, अउ ओला पता नहीं है कि मैं ओकर बर घर पहिने के भी साड़ी लेके लाए हव। ओला सिर्फ अतना पता है कि कमरछठ बर लिही साड़ी, ऐसे करके। तो चलो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, माँ के रिएक्शन ला देखथन। ए ले तोर साड़ी। कोन भेजे? मैं ले हव। घर पहिने बर ओ तीनों हा। एक कमरछठ के। कइसना हे? दे मन अच्छा लागत नहीं। हाँ। अउ ये हा? दे अच्छा नहीं लागत नहीं। कइसे लागत हे? ते बाहर पहिने के ना? एहा जइसे ये दे पूजा पाठ हे, इसे बाहर जा सकता है, एला पहिने के हरे वो, वो घर पहिने के। संगवारी हो, आज मोर पतिदेव ह फरमाइश करत हे कि कुछ बना खाए बर कहिके, तो बनाए ल कहात हे पोहा। तो चलो पोहा बनात हव आज, अउ दिखात हव मैं कइसे बनात हव तेला। चलो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी ऐसे पोहा थोड़ा सा ले हव, ये थोड़ा सा बनावे ऐसे ऐसे तो स्वाद आथे। अउ पूरा सब चीज लाए हे ना, फल्लू वल्लू, फल्ली तो रहिस हे ऐसे भी, ओह ना पोहा च बनाही स्पेशली कि ना, अगर फल्ली नहीं रही तो ऐसे टाइप से फल्ली लाहे, अउ ओकर ना छोटे बारीक वाला सेव रहिथे ना, ओला लाहे। तो चलो स्टार्ट करथन, प्याज व्याज ला काट लेथन, ओकर बाद मिलथन। तो संगवारी हो, देख सकत हो, ओकर बाद मैं डालहूँ सीधा सरसों अउ प्याज अउ मिर्ची। टमाटर डाले वाला आज नहीं बनावत हव संगवारी हो। अउ पहली से ना ये फल्ली लेके तल के रखे रहिस हव। अब पोहा ला भिंगा के जल्दी से निचोड़ देथव ताकि सूखा सूखा टाइप वाला बनही। तो संगवारी हो, एमे मैं हा नमक अउ हल्दी डाल चुके हव। अउ एक देख सकत हो पोहा ला ए जगह। निचोड़ के रखे हूँ। थोड़ा सूखा टाइप के बनाहूँ, कच्चा गिल्ला टाइप के नहीं। बहुत झन ला गिल्ला पसंद है और बहुत झन ला नहीं है। मीठा नीम नहीं डाले हूँ, नहीं तइसे लागथे जगह बारे में है। और ये देख सकत हो संगवारी हो, थोड़ा सा बनत है, थोड़ा बनावत हूँ। लइका मन तको आए हे, सिया अउ बाबू ह। पोहा खाबो, पोहा खाबो, अइसे कहाथे। चलो, बना के मिलथन। तो संगवारी हो, देख सकत हो, बन गे पोहा हा, कम कम हेबे। अउ एती बर हेबे ये फल्ली दाना, तो एला अइसे ऊपर से डालहूँ, अच्छा लगथे ऊपर से डालबे त। ये देख सकत हो जी, अइसे एक्स्ट्रा। ओकर बाद छिटक देबो हमन हा सेव, सेव, वाओ। ओकर बाद प्याज, ऐसे करके, ये देखो, वाओ। ये धनिया डारे बर भुला गेंव संगवारी हो। ये देखो संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो चुके हे। अउ संगवारी हो, एक अउ बात हे, माँ ला दिखाओ ना साड़ी, त ओहा तीनों साड़ी नरम नरम ला पसंद करिस हे। अउ एक ठोक ला जेला कमरछठ बर ले हो, ओला उतना पसंद नहीं करिस हे। कारण ये हे कि ओमन तीनों ज़्यादा सॉफ्ट हे, अउ ये एकदम सॉफ्ट नहीं हे, अलग ही कपड़ा हे, तेकर नाम से। अउ एकर ब्लाउज ला नहीं देखे, ये भी कारण हरय। ओला ना सिलवाए बर मोहरच में छोड़ दे हो संगवारी, यहाँ तो बहुत टाइम लगथे सिलवाए बर, मतलब कि बहुत दिन लगा देथे सिलवाए बर, सिले बर, तेकर नाम से। तो फिर वहीं छोड़ दे हो, लाल ब्लाउज में पहिन ले इसे करके। बाकी ओ तीनों ल ज़्यादा पसंद करिस ओकर अपेक्षा। अउ मोर साड़ी ला मैं अभी दिखाहूँ। अउ एक अउ बात संगवारी हो, मोर ना कान में लूर नहीं हे, तो फिर ना मोर कान ह कटावत जावत हे। ओकर कुछ उपाय होही तो बताओ कमेंट में। तो चलो मोर साड़ी ला दिखात हूँ कि मैं कौन सा ले हूँ। तो संगवारी हो, देख सकत हो मोर हरय कमरछठ के साड़ी। तोला कैसे लगिस बता? एक नंबर। एक नंबर कहाथे। तो ये वाला ला रखे हो संगवारी हो मैं हा। ये देखो, ये कुछ ऐसे लगने वाला है। ये गज्जी सिल्क हरे, प्योर के, प्योर जयपुरी गज्जी सिल्क हरे। तो रखे हंव मैं हा ये वाला ला। बाकी अभी पॉलिश नहीं कराए हंव संगवारी हो, पॉलिश कराना जरूरी रहिथे एक घाव, काबर कि ओमा साइन आथे पॉलिश कराए से, अउ थोड़ा से अउ एकर लंबाई चौड़ाई मन ह बढ़थे तेकर नाम से। तो मैं हा अब पहिने के बाद ही पॉलिश कराहूँ, कल तो मोला पहिनना हे। अउ इमरजेंसी में रखे हंव, मतलब कि जब तक मोला पसंद नहीं तब तक मैं रखंव नहीं साड़ी ला। तो ये दे पसंद आइसे त रखे हंव, ये देख सकत हव, ये एकर ब्लाउज हरे। अब एला मैं बाद में सिलवाहूँ, मोर करा प्लेन ब्लाउज हे ना, ओमा मैं पहिन लूहूँ, कल ला चला लूहूँ, ओकर बाद एकर ब्लाउज सिलाहूँ संगवारी हो। तो कैसे लागिस हे कमेंट में जरूर से बताओ। काला ला भी ले हंव संगवारी हो मोर घर पहिने बर, ये देख सकत हो बहुत सुंदर प्रिंट में हवे, ये देखो मस्त एक नंबर, ये देखो एक नंबर हे मस्त। अगर जेला अच्छा नहीं लगिस भी हो, वो मन बताहू। मोला लाल ही अच्छा लगत रहिस हे, तेकर नाम से लाल ला रखे हवंव। ठीक है, तो बताहू संगवारी हो, जेला अच्छा नहीं लगिस होही तेनो मन बताहू, अच्छा लगिस होही तेनो मन बताहू। ठीक है, तो चलो आज के ब्लॉग बस अतना ही रहिस हे, कैसे लगिस कमेंट करके जरूर से बताहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।